जोहार संगवारी, जगदलपुर ले 60 किलोमीटर दूरिहा बस्तर अउ उड़ीसा के बीच में सबरी नदी के किनारे गुप्तेश्वर धाम आस्था के प्रसिद्ध जगह हे। भगवान श्री राम वनवास काल में दंडकारण्य प्रवास के समय इही गुफा में चातुर्मास व्यतीत करे रिहिस। गुफा के खोज 277 साल पहिली वर्ष 1760 में होए हे। रामगिरी पर्वतमाला में घना जंगल में स्थित ये प्रसिद्ध भूमिगत गुफा के भीतर 6 फीट ऊंचा, 8 फीट गोलाई के प्राकृतिक स्वयंभू विशाल शिवलिंग विराजमान हे। गुफा के सामने नंदी जी अउ गुफा के द्वार में भृंगी अउ श्रृंगी के मूर्ति हावे। बस्तर डहार ले धाम में आसानी ले पहुंचे खातिर वन विभाग हा सबरी नदी के ऊपर करीबन 700 मीटर क्षेत्र के बांस के चटाई बिछाए हे। एकर ले श्रद्धालु मन आसानी ले आस्था के ये जगह के दर्शन करत हे।